जवान जनसाद एक इंसानी लड़की से मोहब्बत पार्ट 7। कोई औरत सबाहत से मिलने आई। हिजाब कपड़े इस्त्री कर रही थी। सबाहत और उस औरत की आवाज हिजाब के कानों से टकराई और वो औरत कह रही थी, बहुत अच्छा रिश्ता लेकर आई हूं मैं हिजाब बेटी के लिए। लड़का बैंक में मुलाजिम है और माँ का इकलौता बेटा है। अपना घर है, गाड़ी है और खुदा का दिया हुआ सब कुछ है। हाँ बहन, रिश्ता तो वाकई में अच्छा लग रहा है। तुम ऐसा करो कि उन लोगों को ना परसों ले आओ। सबाहत ने जवाबन कहा, अरे मैं तो कहती हूँ कि कल ही ले आती हूँ। औरत झट से बोली, नहीं दरअसल कल मुझे कुछ काम है। सबाहत ने उसे समझाया। औरत अपनी चादर दुरुस्त करते हुए उठ बैठी। चले ठीक है, अब आप मुझे इजाजत दें। अरे इतनी जल्दी? मैं तो तुम्हारे लिए चाय बनवाने लगी थी। सबाहत ने उसे रोकना चाहा लेकिन वो जल्दी में थी और इस्त्री करने के बाद हिजाब सबाहत के पास आकर बैठ गई। उसका चेहरा यकलख्त उतर गया था। सबाहत ने उसका लटका हुआ मुंह देखा तो पूछने लगी कि ये चेहरे पर 12 क्यों बज रहे हैं तुम्हारे? और हिजाब ने शिकवा भरी नजरों से माँ की तरफ देखा। अम्मा, मैंने कहा था ना कि मैंने अभी शादी नहीं करनी। अच्छा, तो तुमने मेरी और फाखरा की सारी बातें सुन ली हैं? मैंने खुद तुमसे इस मौजू पर बात करनी थी। मैं तुम्हारी शादी ना करने की वजह जानती हूँ, लेकिन मैं ऐसा हरगिज नहीं होने दूंगी। पहले भी कई रिश्ते तुम अपनी जिद की वजह से ठुकरा चुकी हो, लेकिन अब ऐसा नहीं होगा हिजाब। सबाहत ने हुक्म सुनाने के अंदाज में कहा, मैं तो सिर्फ ये चाहती हूँ कि सानिया और तहरीम की तालीम मुकम्मल हो जाए अम्मा, उसके बाद आप मेरी शादी का सोचें ना। हिजाब ने माँ से इल्तिजा की लेकिन सबाहत ने उसकी आंखों में आंखें डाली और कहा, मैं तुम्हारी रग रग से वाकिफ हूँ। तुमने अपने बारे में कभी नहीं सोचना और सानिया और तहरीम की तालीम मुकम्मल होने के बाद तुम तो उनकी शादियों की फिक्र में पड़ जाओगी। बेटा यही उम्र है शादी की, अगर ये तुम्हारी उम्र ढल गई ना तो बहुत मुश्किल हो जाएगा। और हिजाब माँ को कोई जवाब ना दे सकी, लेकिन उसके आंसू अश्क बहकर उसके चेहरे को भिगो जरूर रहे थे। और सानिया ने हिजाब को इस तरह रोते हुए देखा तो सबाहत के करीब बैठते हुए कहने लगी, आपी आपको क्या हुआ है? और हिजाब आंसू पूंछते हुए से बगैर कोई जवाब दिए अपने कमरे में चली गई और सानिया भी उसके पीछे पीछे दूसरे कमरे में चली गई। रात को सानिया ने खाना टेबल पर लगाया। अजहाद ने लिविंग रूम का दरवाजा खटखटाया। आंटी, मैं दुकान पर जा रहा हूं। और जाते जाते सानिया की आवाज उसके कानों से टकराई, अम्मा, मैंने आपी को खाने के लिए बुलाया तो वो कहती हैं कि उन्हें भूख ही नहीं है। हाँ तो जब ज्यादा भूख लगेगी ना उसे तो खुद ही खा लेगी। सबाहत ने सालन का बर्तन तहरीम के नजदीक रखते हुए कहा। और अजहाद गेट के करीब गया तो हिजाब झूले में बैठी किसी सोच में गुम थी। अजहाद के दिल में आया कि वो हिजाब से पूछे कि आखिर क्या मामला है, कुछ तो हुआ है। लेकिन उसे ख्याल आया कि मुनीर दुकान बंद कर देगा, इसलिए वो तेजी से निकल गया। दुकान से वापस आया तो हिजाब अपने कमरे में जा चुकी थी। अजहाद बिस्तर पर लेट गया लेकिन सानिया की बात बार बार उसके दिल में खटकती रही और हिजाब को भी उसने परेशान देखा था। रात का 1 बज रहा था और हिजाब भी बेचैनी से करवटें बदल रही थी। उसकी आंखों से तो नींद जैसे कोसों दूर थी। अपनी बेख्वाबी से तंग आकर वो बाहर लॉन में चली गई और वो झूले की जंजीर पर सर रख के बैठ गई और खुद से बातें करने लगी कि अम्मा क्यों नहीं समझती, मुझे अब्बा जी के ख्वाब पूरे करने हैं और उनका ख्वाब था कि सानिया और तहरीम तालीम मुकम्मल करें और अपने पैरों पर खड़ी हो जाएं। अब अगर मैंने शादी कर ली तो कौन जिम्मेदारियां उठाएगा उनकी? अम्मा बिल्कुल अकेली हो जाएंगी और दुकान की आमदन इतनी ज्यादा भी नहीं है कि उसमें घर के अखराजात के साथ साथ छोटी बहनों की तालीम भी पूरी हो सके। साथ ही दूसरी तरफ दिखाया जाता है कि अजहाद को भी नींद नहीं आ रही होती और वो भी बाहर लॉन में आ जाता है। और उसने हिजाब को इस तरह बैठे हुए देखा तो उससे तो रहा ही नहीं गया और वह हिजाब के करीब आ गया। और हिजाब तो एक लम्हे के लिए घबरा ही गई और कहने लगी, आप यहाँ इस वक्त? जी, और अगर यही सवाल मैं आपसे करूं तो? अजहाद झूले के करीब बेंच पर बैठ गया। मुझे तो बस नींद नहीं आ रही थी तो मैंने सोचा थोड़ी देर टहल कर ही आती हूँ। हिजाब झूले से उतर कर अजहाद के साथ बेंच पर बैठ गई। उस रोज जब आपने मेरी ड्रेसिंग की थी मैं आपसे कुछ कहना चाहता था लेकिन कह ही नहीं पाया।
असहाद ने सर झुका लिया और हिजाब मुस्कुराते हुए पूछा, आप क्यों हिचकिचा रहे हैं? हम लोगों ने तो आपको कभी भी गैर नहीं समझा, जो कहना है आप बिला झिझक कह दें। असहाद हिजाब की तरफ हाथ बढ़ाते हुए बिला तामुल बोला, आप मुझसे दोस्ती करेंगी? और कुछ देर तो हिजाब खामोशी से असहाद की तरफ देखती रही और फिर उसने अपना हाथ असहाद के हाथ में दे दिया। मुझसे दोस्ती करके आपको क्या मिलेगा? मैं तो किसी को खुशी भरा एक लम्हा भी नहीं दे सकती। और असहाद ने हिजाब की मासूम आंखों में झांका और बोला, अरे आपको क्या पता है कि कौन कब आपकी किसी बात से कितना खुश हो जाता है? खुशियां तो ना बांटी जाती हैं और ना ही छीनी जाती हैं। अरे ये तो महसूसात में खुलकर मुस्कुराहट बखेर देती हैं। चले आज से ना हम पक्के दोस्त हुए। और हिजाब ने भी धीरे से कहा, हाँ तो फिर दोस्ती का सबसे पहला हक होता है कि अपने दोस्त से कोई बात छुपाई ना जाए। और ये कह के असहाद ने अपने पीछे रखी हुई खाने की प्लेट हिजाब के सामने रख दी। आपने खाना नहीं खाया था ना? शायद आप आंटी सबाहत से नाराज थी। असहाद ने रोटी का लुकमा लिया और अपने हाथ से हिजाब की तरफ बढ़ा दिया और हिजाब उसके इस खुलूस को ठुकरा भी ना सकी और उसने असहाद के हाथ से लुकमा खा लिया। आप ऐसा करें, खाना खाएं, मैं चलता हूं। असहाद अपने कमरे में चला गया और पीछे से हिजाब ने उसे पुकारा और कहा, ठहरिए। हिजाब ने उसे रोका और वो दोबारा हिजाब के पास बैठ गया। आप ये नहीं पूछेंगे कि मैं अम्मी से किस बात पर नाराज थी? और फिर असहाद ने उससे पूछ ही लिया, जी बताएं, किस बात पर? वो परसों कुछ लोग मुझे देखने के लिए आ रहे हैं, पर मैं अभी शादी नहीं करना चाहती। और जवाबन असहाद ने उससे पूछा कि अच्छा तो आप क्यों नहीं करना चाहती? बस मैं चाहती हूँ कि पहले सानिया और तहरीम की तालीम मुकम्मल हो जाए और मैं उन दोनों की शादी अपने हाथों से करूँ। मैंने अम्मी से ये नहीं कहा कि मैं कभी शादी नहीं करूँगी, मगर अम्मी कहती हैं कि सानिया और तहरीम की तालीम मुकम्मल होने तक मेरी शादी की उम्र ही गुजर जाएगी। और असहाद तो एक लम्हे के लिए जैसे पत्थर का बन के रह गया। उसके होंठ सल्ब हो गए और वो कुछ बोल ही नहीं सका। हिजाब के दोबारा बुलाने पर उसने झुरझुरी सी ली, हाँ तो आंटी ठीक कहती है ना, आपको इस तरह जिद नहीं करनी चाहिए। आपको अपनी बहनों के लिए अपनी जिंदगी तो बर्बाद नहीं करनी चाहिए ना, आपको आंटी की बात मान लेनी चाहिए। लेकिन ये मेरे लिए बहुत मुश्किल है। और हिजाब ये कहकर वहां से चली गई। और न जाने क्यों असहाद की हालत बहुत अजीब सी होने लगी थी। इश्तियाल में उसने अपने हाथों में मुट्ठियां भींच रखी थी और उसके अंदर एक लावा सा दहल रहा था। वो खुद को इंतहाई बेबस और लाचार महसूस कर रहा था कि वो सबाहत से हिजाब का हाथ भी नहीं मांग सकता। जिस लड़की के लिए उसने अपना सब कुछ छोड़ दिया और जो लड़की उसे अपनी जिंदगी से ज्यादा प्यारी है, उस लड़की से वो इजहार मोहब्बत भी नहीं कर सकता। उसकी पेशानी की रगें अब उभर आई थी और आंखें दहक कर अंगारा होने लगी थीं। वो अपने बाजू फैलाकर घुटनों के बल जमीन पर बैठ गया और किसी भेड़िए की माने चीखने लगा। हिजाब जो अपने कमरे के दरवाजे के पास ही खड़ी थी, सहम कर लॉन की तरफ देखने लगी और सबाहत तो हड़बड़ा के उठ बैठी और सूरह इखलास का विर्द करते हुए लॉन की तरफ गईं। बहुत ही अजीब सी आवाज आई थी, यही लॉन से ही आई थी ना। उसने लॉन के चारों तरफ नजर दौड़ाई लेकिन वहां तो कोई भी नहीं था। और सबाहत ने तस्बीह पढ़ते हुए असहाद के कमरे की खिड़की की तरफ देखा और असहाद बेखुद सोया पड़ा था। सबाहत दोबारा अपने कमरे में जाके सो गई और सोचने लगी कि शायद ये मेरा वहम होगा और वो आवाज मैंने ख्वाब में ही ना सुनी हो। और फिर अगले रोज भी हिजाब सब घर वालों से खिंची खिंची सी रही। ज्यादा वक्त उसने अपने कमरे में ही गुजारा और सबाहत भी हिजाब के रवैये की वजह से परेशान थी, लेकिन वो अपनी बेटी को जानती थी। वो जानती थी कि जब लड़के वाले आएंगे तो खामोशी से वो तैयार हो जाएगी और वो अपनी माँ की ना तो नाफरमानी करेगी और ना ही मेहमानों के सामने कोई गलत रवैया इख्तियार करेगी। और फिर मेहमानों के आने का दिन भी आ गया। हिजाब के साथ साथ सानिया भी किचन में मसरूफ थी। आज तो शाम की चाय के साथ बड़ी मजे मजे की चीजें बन रही हैं। अरे भाई कौन आने वाला है? सानिया ने हिजाब को छेड़ा तो हिजाब ने गुस्से से उसकी तरफ देखा। मुझे इस तरह का मजाक बिल्कुल पसंद नहीं है सानिया। और तहरीम भी दौड़ती हुई किचन में आ गई। आप ही वो लोग आ गए हैं।
اور پھر تھوڑی دیر کے بعد صباحت نے حجاب سے چائے لینے کے لیے کہا اور تحریم اور ثانیہ تو ان سے پہلے ہی مل چکی تھی۔ حجاب اندر چائے لے کر گئی تو اندر دو خواتین بیٹھی ہوئی تھیں، ان میں سے ایک لڑکے کی ماں تھی اور دوسری پھپھی تھی۔ حجاب نے انہیں چائے پیش کی اور بہت ہی خوشگوار ماحول رہا۔ صباحت بھی خوش تھی اور خواتین کے انداز سے بھی لگ رہا تھا کہ انہیں حجاب پسند آ گئی ہے۔ لیکن جب جانے کا وقت قریب آیا تو لڑکے کی ماں نے ہچکچاتے ہوئے صباحت سے کہا، وہ آپ سے کچھ بات کرنی ہے۔ اس نے ترچھی نظر سے حجاب کی طرف بھی دیکھا اور صباحت نے محسوس کر لیا تھا اور اس نے کہا، حجاب بیٹی یہ برتن لے جاؤ تم۔ حجاب برتن اٹھا کے کچن میں لے گئی اور صباحت نے مسکراتے ہوئے پوچھا کہ ہاں جی کیا کہہ رہی تھیں آپ؟ اور دونوں خواتین نے مسکراتے ہوئے ایک دوسرے کی طرف دیکھا اور پھر لڑکے کی ماں صباحت سے مخاطب ہوئی، بات دراصل یہ ہے کہ ہمیں آپ کے گھر کا ماحول بہت پسند آیا اور ہمیں خوشی ہوگی جب ہمارے بیٹے کی شادی اسی گھر میں ہوگی۔ اور صباحت کی تو باتیں ہی کھل گئیں، وہ منہ میٹھا کرنے کے لیے مٹھائی منگوانے لگیں تو لڑکی کی پھپھی نے کہا لیکن، اور ان کے خاموش ہونے پر صباحت نے کہا کہ آپ کیا کہنا چاہتی ہیں؟ وہ ہم یہ کہنا چاہتے ہیں کہ جو ہمارا بیٹا ہے اس کی عمر کے حساب سے ثانیہ ہی ٹھیک رہے گی۔ اور لڑکے کی ماں خدیجہ کی یہ بات سن کر تو صباحت سن ہی ہو گئی اور دونوں خواتین نے اٹھتے ہوئے کہا، آپ اپنی بیٹیوں سے مشورہ کر لیں اور پھر بتا بھی دیجیے گا، لیکن پلیز ہمیں مایوس مت کیجیے گا، ہمیں آپ کے فون کا انتظار رہے گا۔ اور ان کے جانے کے بعد صباحت کی تو ساری خوشی جیسے ہوا ہی ہو گئی تھی۔ اور پھر ثانیہ اور تحریم تو صباحت کے پیچھے ہی پڑ گئیں اور کہنے لگیں، اماں بتائیں نا کیا بات کی لڑکے والوں نے، اور انہیں آپ ہی پسند تو آ گئی تھی نا؟ اور صباحت برتن اٹھاتے ہوئے چڑھ کر بولی، جب تینوں بہنیں جوان ہونا تو لوگ رشتہ مانگتے ہوئے چھوٹی بڑی نہیں دیکھتے۔ اور ثانیہ اور تحریم ایک دوسرے کی طرف پھٹی پھٹی آنکھوں سے دیکھنے لگی اور کہنے لگی، کیا مطلب ہے اماں؟ باتیں نہ بناؤ تم دونوں بہنیں، یہ برتن سمیٹو۔ اور صباحت یہ کہہ کر کچن سے باہر جا کر حجاب کو ڈھونڈنے لگیں۔ وہ اس کے کمرے میں گئی تو وہ نماز پڑھ رہی تھی اور وہ بھی اپنے کمرے میں جا کر نماز پڑھنے لگیں، لیکن ان کا دل غم کے بوجھ سے چور چور ہو رہا تھا۔ دعا مانگنے لگی تو ان کی تو آنکھیں بھیگ گئیں اور کہنے لگیں، اے میرے رب تیرے سوا کوئی میرا پرسان حال نہیں ہے، مجھے صحیح راہ دکھا، درست فیصلہ کرنے کی قوت دے۔ مجھے اپنی تینوں بیٹیاں بہت عزیز ہیں اور میں چاہتی ہوں کہ میری تینوں بیٹیاں اپنے گھر کی ہو جائیں۔ میرے رب میری یہ مراد پوری کر دے اور مجھے سرخرو کر دے۔ اور صباحت نے حجاب سے رشتے کے موضوع پر پھر کوئی بات نہیں کی۔ جب تک اس کے ذہن نے کوئی حتمی فیصلہ نہیں کیا اس نے بیٹیوں سے بات کرنا مناسب نہیں سمجھا تھا۔ رات ہو گئی اور حجاب صباحت کے قریب بیٹھی تو صباحت نے حجاب کی طرف دیکھا اور حجاب تو کسی پری کی مانند خوبصورت دکھائی دے رہی تھی۔ اور وہ کہنے لگی، میری بیٹی تو شہزادی اور پتہ نہیں لوگوں کی آنکھوں کو کیا ہو گیا ہے۔ اس وقت سے ڈرتی تھی میں، اسی وقت سے تو ڈرتی تھی میں۔ لڑکی کی عمر کے آگے اس کی خوبصورتی کی اہمیت ہی نہیں رہتی۔ اور ماں کو اس طرح سوچوں میں گم پاتے ہوئے دیکھ کر وہ کہنے لگی، آپ کیا کہنا چاہتی ہیں؟ حجاب نے ماں کے ہاتھ پر دھیرے سے ہاتھ رکھا۔ ثانیہ اور تحریم دروازے کی چوکھٹ کے پاس کھڑی دونوں کی باتیں سن رہی تھیں اور صباحت نے حجاب کی طرف دیکھا، پھر کہنے لگی، وہ جو لوگ رشتے کے لیے آئے تھے نا، وہ کہہ رہے تھے کہ تمہاری عمر ان کے بیٹے کی عمر سے زیادہ ہے، اور وہ اپنے بیٹے کے لیے نا ثانیہ کا ہاتھ مانگ رہے تھے۔ اور حجاب نے سر جھکاتے ہوئے پوچھا، سو آپ نے کیا کہا ہے؟ میں نے فی الحال ان سے کچھ بھی نہیں کہا، البتہ سوچنے کے لیے وقت مانگا ہے۔ صباحت نے حجاب سے جیسے آنکھیں چرا لی تھیں۔ ہاں تو اماں ٹھیک ہے نا، انہیں اپنے بیٹے کے لیے اگر ثانیہ پسند آئی ہے تو مجھے یہ بات بری نہیں لگی، لیکن جب تک ثانیہ کی تعلیم مکمل نہیں ہو جاتی ہم اس کی شادی کے بارے میں کیسے سوچ سکتے ہیں؟ حجاب نے کہا۔ اور صباحت کسی ٹوٹے برتن کی طرح کھنکی، میں جن حالات سے دوچار ہوں نا، اس میں اگر ثانیہ کا اچھا رشتہ آتا ہے تو میں قطعاً نہیں سوچوں گی کہ اس کی تعلیم مکمل ہوئی ہے یا نہیں۔ میں ثانیہ کے لیے رشتہ قبول کر رہی ہوں اور یہ رشتہ بہت اچھا ہے۔
تم نے تو ہمیشہ اپنی ضد کی وجہ سے اچھے رشتے ہی ٹھکرائے ہیں، ورنہ پہلے بڑی بہن کی ہی شادی ہونی چاہیے۔ اور اب میں چاہتی ہوں کہ تم فیصلہ کرنے میں میری مدد کرو۔ اور حجاب جو اداس سر جھکائے بیٹھی تھی شکستہ لہجے میں بولی، اماں اگر آپ نے فیصلہ حالات کے رحم و کرم پر چھوڑ دیا نا تو پھر ہمیں خواب دیکھنے کا کوئی حق بھی نہیں ہے۔ جو آپ بہتر سمجھے نا وہ فیصلہ کر لیں آپ۔ اور حجاب نہ جانے من میں کتنی باتیں چھپائے وہاں سے اٹھ گئی، اور ثانیہ اور تحریم کے لیے خبر کسی بم پھٹنے سے کم نہیں تھی۔ حجاب نے انہیں یہ باتیں اس لیے بتا دیں تاکہ صباحت کے فیصلے سے پہلے ثانیہ کا ذہن بن جائے، اور پھر اگلے روز دوپہر کے کھانے کے بعد صباحت نے ثانیہ سے بات کی۔ اس نے ثانیہ کے آگے اپنے دکھوں سے تار تار دامن پھیلا دیا، اور ماں کی مجبوریاں سمجھتے ہوئے ثانیہ نے رشتے کے لیے ہاں کر دی، اور صباحت نے آگے بڑھ کر ثانیہ کو اپنے سینے سے لگا لیا اور کہا، سدا خوش رہو میری بیٹی۔ دوپہر کے 3:30 بج رہے تھے۔ ثانیہ اور تحریم حسب معمول سو گئیں۔ حجاب قالین پر بیٹھی دیوار سے پش لگائے کسی گہری سوچ میں گم تھی۔ دل پر تو غم کے بادل چھائے ہوئے تھے اور آنکھیں بار بار بھیگ جاتی تھیں۔ اس کے اندر ایک جنگ جاری تھی، اور اس کا دل چاہ رہا تھا کہ اس کی کوئی قریبی دوست ہو جس سے وہ اپنا دکھ بانٹ سکے، یا شاید اس کی کوئی ایسی دوست تھی بھی نہیں۔ اب جب وہ اپنے کمرے سے نکلی تو اس کے قدم اسے اصحات کے کمرے تک لے گئے۔ اس نے اصحات کے کمرے کے دروازے پر دستک بھی نہ دی، اور وہ کھوئی کھوئی سی دروازے کے باہر ہی کھڑی رہی۔ اصحات کو تو جیسے اس کے آنے کی خبر ہی ہو گئی، اور وہ کمرے سے باہر آ گیا اور کہنے لگا، آپ؟ اور حجاب نے اصحات کی طرف دیکھا تو اس کی آنکھوں میں نمی تیر رہی تھی۔ وہ لان میں جا کر گھاس پر بیٹھ گئی، اور اصحات بھی اس کے پاس بیٹھ گیا۔ کیا بات ہے، آج آپ بہت اداس لگ رہی ہیں؟ اصحات نے حجاب کے سپاٹ چہرے کی طرف دیکھا، اور حجاب نے جیسے اصحات کی بات ہی نہ سنی ہو، وہ یکدم سے مسکرانے لگی اور کہنے لگی، تمہیں معلوم ہے اصحات، کچھ ہی دنوں کے بعد نا ہمارے گھر خوشیوں کے شادیانے بچیں گے۔ اور اصحات منہ بسور کے ادھر ادھر دیکھنے لگا، یعنی کہ آپ کا رشتہ پکا ہو گیا؟ میرا نہیں، ثانیہ کا رشتہ پکا ہونے والا ہے۔ اور حجاب نے تو اصحات کو چونکا ہی دیا۔ ثانیہ؟ لیکن وہ تو آپ سے چھوٹی ہے نا، اور ابھی پڑھ بھی رہی ہے، اصحات نے کہا۔ اور حجاب نے اصحات کی طرف دیکھا تو اس کی آنکھوں میں عجیب سی اپنائیت تھی۔ وہ بولنا شروع ہوئی تو محسوسات کے کسی سمندر میں جیسے غرق ہی ہو گئی۔ دیکھو، کسی نے ایک پل کے لیے بھی نہیں سوچا کہ ثانیہ اور تحریم کی تعلیم کے لیے میں نے اپنی خوشیاں داؤ پر لگا دیں۔ اتنا بڑا فیصلہ لیتے ہوئے اماں نے صرف یہی کہا کہ تم نے اپنی ضد سے اچھے اچھے رشتے ٹھکرائے ہیں، اور اب یہ وقت آ گیا ہے کہ لوگ تمہاری عمر کا سن کر پیچھے ہٹنے لگے ہیں۔ ارے میرے ارمانوں کا تو ثانیہ نے بھی نہ سوچا، اور حجاب کی آنکھوں سے آنسو چھلک گئے اور اس کے رخسار بھگو گئے۔ اصحات نے حجاب کے چہرے کو خفیف سا چھوا اور کہا، تم انسانوں کا یہی تو پرابلم ہے۔ اور حجاب کو عجیب سا لگا اور اس نے کہا، کیوں؟ کیا تم انسان نہیں ہو؟ اور اصحات نے فوراً کہا، اوہ سوری، میرا مطلب ہے کہ ہم انسانوں کا یہی تو پرابلم ہے کہ ہم صرف اپنے ارمانوں کے بارے میں سوچتے ہیں۔ اگر تم خود کو اماں کی جگہ یا پھر ثانیہ کی جگہ رکھ کے سوچو گی نا تو تمہیں معلوم ہو جائے گا کہ وہ دونوں اپنی اپنی جگہ بالکل ٹھیک ہیں۔ اچھا، اور میں؟ حجاب نے اپنائیت سے اصحات کا ہاتھ تھام لیا، اور اصحات نے اپنے ہاتھوں سے حجاب کے آنسو پونچھے۔ آپ بہت اچھی ہیں، اپنی جگہ تو آپ بھی بالکل ٹھیک ہیں، لیکن حقیقت تو یہ ہے کہ سوائے والدین کے دنیا کا ہر رشتہ کھوکھلا ہے۔ اگر کوئی آپ کی طرح مخلص ہو جائے نا تو اسے غم اور ٹھوکروں کے سوا کچھ نہیں ملتا۔ اور حجاب نے اصحات کی طرف دیکھا اور کہا، مجھے بھلے ٹھوکریں ملے لیکن میں اماں اور بہنوں کے لیے جو کچھ ہو سکا ضرور کروں گی۔ آج مجھے اپنے دوست سے کچھ اور بھی چاہیے۔ اور اصحات نے بے یقینی کی کیفیت میں اپنے سینے پر ہاتھ رکھتے ہوئے کہا، مجھ سے؟ ہاں، تم سے۔ ارے آپ مانگے تو صحیح، اصحات نے کہا۔ مجھے ہر مشکل میں تمہارا ساتھ چاہیے، دو گے نا؟
और अजहात ने मुस्कुराते हुए मानी खेस लहजे में कहा, जिंदगी के हर मोड़ पे तुम्हें जब भी मेरी जरूरत होगी मैं पहुंच जाऊंगा, और किसी भी मुश्किल में मैं कभी भी तुम्हें तन्हा नहीं छोड़ूंगा। और अजहात का लहजा इस कदर गहरा था कि हिजाब उसकी बातों में खो सी गई। साथ ही हुआ ये सीन खत्म और आज की एपिसोड भी। मैंने आप लोगों के कमेंट्स पढ़े थे जिसमें आपने मुझे बताया कि अजहात ही जिन है, और आज उसकी ये जो बात है कि तुम इंसानों का यही तो मसला होता है, और जिस तरह से वो बात कर रहा है कि हर मुश्किल में तुम मुझे अपने साथ पाओगी और मैं पहुंच जाऊंगा, किसी भी मुश्किल में तुम्हें अकेला नहीं छोड़ूंगा, तो इससे लग कुछ यही रहा है कि वाकई में वही जिन है। अब वो कैसे उसका साथ देगा और हिजाब के साथ क्या होगा, या ये जो रिश्ते से अचानक इनकार हुआ है, क्या इसके पीछे भी अजहात ही है? क्योंकि उसने कहा है कि वो हर मुश्किल में उसका साथ देगा, और अभी हिजाब बहुत परेशान थी और वो ये शादी नहीं करना चाहती थी। तो क्या अजहात ही ने उसकी मुश्किल ये आसान की और शादी बड़ी बहन के बजाय अब छोटी की हो रही है? और इसके साथ साथ अगले एपिसोड में कुछ ऐसा होगा कि न सिर्फ आप लोगों को बल्कि शायद बाकी सबको भी पता चल जाएगा कि अजहात की असलियत क्या है। मज़ीद क्या होगा जानेंगे अगले एपिसोड में। अगर वीडियो अच्छी लग रही है तो लाइक करना हरगिज़ ना भूलेगा, और कमेंट सेक्शन में अपना फीडबैक जरूर दिया करें। बहुत जल्द आएगा अगला पार्ट। मिलते हैं अगले एपिसोड में। अल्लाह हाफिज।